अस्सलाम वालेकुम नाज़रीन, कल्याण न्यूज़ में भलीकार माया गुलाम मुस्तफ़ा सोलंगी। नाज़रीन, नौशरो फिरोज़ ज़िले के समूरनि तालुक़नि नौशरो फिरोज़, मोरे, भिरिया, कंडियारो, मेरापुर समेत नौशरो फिरोज़ ज़िले के नंढनि वॾनि शहरनि के भठा मालिकनि जी हिकठी गुज़िरियल बरसातुनि खां वठी मिसकीन माण्हुनि खे ॿिन्ही हथनि सां लुटण लॻा आहिनि। को पुछण वारो न आहे। फ़ी ट्राली 15,000 खां 20,000 मथे रेट वठी 3 सालनि खां कखपति मां लखपति थी विया। ग़रीब सिरूं महांगियूं हुजण करे झूपड़ियुनि में ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर आहिनि। घर ठहिराईंदड़ मिसकीन परेशानी जो शिकार थी विया आहिनि। भठा मालिकनि बिना सबब सिरुनि जे अघनि में मर्ज़ी जो इज़ाफ़ो करे छॾियो आहे, जंहिं सबबु बचण लाइ अॼो अॾींदड़ माण्हू परेशानी जो शिकार थी विया आहिनि। सिरुनि जो अघु चोट चढ़ण सबबु ग़रीबनि जो घर अॾण जो ख़्वाबु चिकना चूर थी वियो। भठे मालिकनि बग़ैर कंहिं सबब जे सिरुनि जी ट्राली ते 15 खां 20,000 रुपयनि जो घाटे तोड़ इज़ाफ़ो करे मिलंदड़ सिरुनि जी ट्राली जी क़ीमत ओचितो 37,000 खां 42,000 ताईं करे छॾी आहे, जंहिं सबबु बचनि जो अॼो अॾींदड़ तोड़े पंहिंजे घर जी तामीर जो ख़्वाबु ॾिसंदड़ माण्हुनि जो ख़्वाबु ई रहिजी वियो आहे। जॾहिं त भठे मालिकनि जे सिरुनि जे अघनि में मनमानी इज़ाफ़े ते ज़िले इंतिज़ामिया डिप्टी कमिश्नर नौशरो फिरोज़ तोड़े असिस्टेंट कमिश्नर बि अगोर निंड में सुतल आहिनि। नौशरो फिरोज़ ज़िले जे नंढनि वॾनि शहरनि तोड़े आसपास जे शहरनि सिंध हुकूमत खां गॾु डिप्टी कमिश्नर नौशरो फिरोज़ तोड़े असिस्टेंट कमिश्नर खे अपील कई आहे त भठे मालिकनि ख़िलाफ़ु कार्रवाई करे सिरुनि जे अघनि ते कंट्रोल कयो वञे त जीअं ग़रीब तोड़े अमीर पंहिंजो अॼो आसानी सां तामीर कराए सघनि।